तो अभी हमर राजिम के मेला वाले जगह में पहुंच चुके हैं। निशुल्क बस लगे हवे यहाँ तक आए बर बस स्टेशन से। ओ, यहाँ बहुत ज्यादा भीड़ हवे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। तो अभी मैं आ हव अपन नानी के घर। आप मन तो पिछला ब्लॉग में देखे ही हो। और मैं यहाँ रेडी वगैरह हो गए हवं, रेडी वगैरह हो गए हवं घूमे बर जाए बर संगवारी हो। तो अभी हमन जावत हन घूमे बर, जितना झन आए रहे हवन सब झन घूमे बर जाथन संगवारी हो। और हमन घूमे बर यहाँ राजिम मेला जात हन। त कोन कोन राजिम के हरव, कमेंट करके मोला बताहू। और कोन कोन हा राजिम मेला घूमे बर जात हव, ओला भी आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। आज हमन जात हन राजिम मेला घूमे बर। त चलो संगवारी हो, चलथन राजिम मेला। त बने रहो आप मन हा ब्लॉग में और ब्लॉग के मजा लो। अभी बहुत कुछ इंटरेस्टिंग होने वाला है। आप मन ला भी राजिम मेला घुमात हव संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन भी राजिम मेला घूमो मोर साथ साथ। चलो बने रहो आप मन ब्लॉग। हम रेडी हो चुके हैं, निमोरा पहुंच चुके हैं। मतलब ओती हे गेट, मैं पीछे गेट में हवं, चला नहीं अंदर ही। तो पीछे गेट में हवं संगवारी हो, और अभी हमन रेडी हो गए हैं घूमे बर जाए बर। और यहाँ मोर बुआ घर भी शादी हवे संगवारी हो, जस्ट बगल में घर हा, लेकिन अभी हमन नहीं जाथन, काबर आज बारात जाने वाला हवे, तो बारात जावत हे, तो फिर हमन हा घूमे बर जाथन संगवारी हो। बारात में कुछ काम नहीं है हमन मन के, और हमन बारात तो जाने वाला नहीं है, तो हमन कहीं नहीं जाथन करके घूमे बर जाथन संगवारी हो। तो हमन घूमे बर जात हवन राजिम मेला, घूमे बर जाथन संगवारी हो। माई पिल्ला सब झन आए हवन त, तो हमन राजिम मेला जाथन संगवारी हो। अब राजिम मेला जात हन। मोर थोड़ा वीडियो बनाए में थोड़ा प्रॉब्लम जात संगवारी हो, काबर मोर पूरा फुल स्टोरेज हो चुके है, तो मैं वीडियो शूट नहीं कर पात हूँ। थोड़ा छोटे छोटे क्लिप बस बनात हूँ। अब ये नहीं पता कि राजिम के क्लिप बनही कि नहीं बने। तो चलो संगवारी हो, आप मन ह देखो आगे ब्लॉग ला। तो अभी हमन बस में बैठत हन, देखो राजिम वाले बस में जावन दे पे, इसने चढ़ जाबे। राजिम के बस स्टेशन पहुंच चुके हवन, देख सकते हो आप मन ह। माई पिल्ला जात हन। अभी मैं वीडियो शूट नहीं कर पात हूँ संगवारी हो, त थोड़ा देर मतलब मेला जब जाहूँ त शूट करहूँ, अभी नहीं कर पात हूँ। तो चलो बने रहो आप ब्लॉग में। तो अभी हमर राजिम के मेला वाले जगह में पहुंच चुके हैं। निशुल्क बस लगे हवे यहाँ तक आए बर बस स्टेशन से। त पहुंचे ना, मोर बहिनी घलो आइस संगवारी हो, उतना देर ले नहीं आ रही सके ऐसे, वो ह गाड़ी में आइसे। मोर गला एक कन बैठे बैठे लागत मोला, काबर ते पता नहीं बाकी झन ला लगत कि नहीं, लेकिन मोला लगत है कि मोर गला बैठे बैठे टाइप। और अभी हमन हा राजिम के मेला में पहुंच चुके हवन। ए साल एकदम खाली खाली लगत है, काबर बहुत झन प्रयागराज गे हे, तो शायद यहाँ नहीं आए हवे। यहाँ बहुत ज्यादा खाली खाली लगत, नहीं ते राजिम मेला बहुत ज्यादा भीड़ रहथे संगवारी हो। तो चलो आप मन ला आगे दिखाहूँ मैं हा, तब बने रहो आप मन मोर ब्लॉग में। तो मोर सब्सक्राइबर मन मिले हे, देख सकते हैं बहिनी मन मोर सब्सक्राइबर हरे जो मोर आज मिले हे मेला में, राजिम के मेला में आए रहिस संगवारी हो, तो मोर से मिले हे मन हा। कहना चाहत हो आप मन हा? मतलब बहुत खुश हो गए हैं, बहुत अच्छा लग रहा है। कैसे लगथे मोर ब्लॉग आप मन ला? एकदम मस्त। संगवारी हो, आप मन भी मोला सपोर्ट करो और आप मन भी मोर से मिले बर आओ आज। तो चलो संगवारी हो, आगे आप मन से मिलथन, मोर सब्सक्राइबर मन हरे। चलो बने रहो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू, देखो आप मन ह ब्लॉग ला। यो एक से एक झूला लगे, आप मन ह देख सकथो। जो झूला में आज तक झूले नहीं हो, झूला में पहली बार देखा, जैसे कि ये वाला झूला है, वो वाला झूला है। मोर बड़ी मम्मी मन का कथे, ओमा खपलात जबे वो, इसे कथे देखना संगवारी हो। और एती पूरा मार्केट टाइप के कुछ, मतलब मीना बाजार टाइप के लगे हवे। और मीना बाजार कतरा हवे मोला नहीं पता, देखे ल जाए लगी। और देख सकथो आप मन ह पूरा एती झूला के एरिया हवे। और अभी हमन के शॉपिंग वगैरह चलत संगवारी हो, तब शॉपिंग वगैरह करत हवन। अभी मोर सब्सक्राइबर भी मिले, आप मन तो देखे हो ब्लॉग में, मैं ज्यादा शूट नहीं कर पात हूँ संगवारी हो, बस थोड़ा थोड़ा क्लिप शूट कर पात हूँ। तो चलो संगवारी, आप मन बने रहो, आगे एंजॉय करो मेला ला, और जितना शूट हो पाही मैं उतना शूट करके बने रहो। तो अभी आए हन हमर राजीव लोचन मंदिर, देख सकथो आप मन। मोला झोला धरा दे संगवारी हो, और मैं आप मन ला चलो अंदर मंदिर ला दिखात हूँ आप मन ला। देख सकथो आप मन ह मंदिर कहाँ के। यहाँ थोड़ा गार्डन टाइप बने हे संगवारी हो, एती मंदिर हे पूरा। अभी हम मंदिर के अंदर जात हन हमन ह। माई पिल्ला। और संगवारी हो, बेंदरा बैठे। और बेंदरा बैठे देखे। चलो, तो देखो, अभी हमन आ गए ना। प्रसाद ना ले ले जी। मंदिर में कतना भीड़ हवे। तो संगवारी हो, आप मन ह भीड़ ला देख के तो अंदाजा लगा सकथो कि राजिम म कतना भीड़ हवे। मोला लगिस हे कि ज़्यादा भीड़ नइ हे संगवारी हो, काबर जब मैं ह मेला तरफ, मीना बाजार तरफ एंटर करे रहेंव तो उतना भीड़ नइ रिहिस हवे, लेकिन जैसे ही मैं ह मंदिर तरफ आए हूँ संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ रिहिस हे। ओकर बाद हमन अंदर में करेन दर्शन वगैरह, वहाँ कैमरा अलाउ नइ करत रहिस संगवारी हो, तो मैं शूट नइ कर पाए हूँ। फिर त आप मन ह देख सकथो, जितना भी शूट होइस हे, मैं उतना शूट करे रहे हूँ। आप मन देख सकथो भीड़ ला, भीड़ तो बहुत ज़्यादा रहिस हे संगवारी हो। फिर हमन ह निकल गेन मंदिर के दर्शन वगैरह करके, भोलेनाथ के दर्शन करके निकल गेन संगवारी हो। आप मन ह देख सकथो कि भीड़ ला, कतना भीड़ हेवे तेला। ओकर बाद हमन ह ले हन प्रसाद वरसाद। फिर प्रसाद वरसाद ले के बाद हमन गे हन लक्ष्मण झूला के तरफ, काबर लक्ष्मण झूला तो झूलना, राजिम आ हस अउ लक्ष्मण झूला नहीं झूलेस, त अइसे हो नहीं सके संगवारी हो। ओती सबसे ज़्यादा भीड़ तो लक्ष्मण झूला तरफ रहिस संगवारी हो, काबर सबसे मेन मेला तो वही तरफ लगे रहिस। देख सकते हो, यहाँ पर सब प्रसाद लेवत हे। यहाँ हमन ले हन प्रसाद वगैरह, ओकर बाद हमन गे हन वो तरफ घूमे बर संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग ला देखो, मोर ब्लॉग पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाओ, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। चलो संगवारी हो, देखो अपन ब्लॉग ला। भीड़ देख सकथो, कतना भीड़ हवे अभी। ये लक्ष्मण झूला कतना प्यारा लगत हवे, देखो। यहाँ बहुत ज़्यादा भीड़ हवे। यो, फाइनली हमन ह लक्ष्मण झूला में पहुंच चुके हवन। अभी अभी चढ़ा निकालो पम्मी। नहीं, मैं चल दे हूँ। एकदम अच्छा व्यू है, मैं आप मतलब बैक कैमरा से दिखा। संगवारी, कितना सुंदर व्यू है यहाँ, व्यू देख के तो एकदम मस्त लग गए, एकदम सुंदर लगा संगवारी हो, देख सकते हो। और एक गंगा आरती होथे, वही शाम के, वही शाम को गंगा आरती होही। इतना सुंदर लगत हे, एकदम प्यारा से लक्ष्मण झूला। देखो आप मन हा, मैं लक्ष्मण झूला के बीच में हूँ, कितना सुंदर व्यू है यहाँ से देखे के लायक है संगवारी। आप मतलब बैक कैमरा से दिखात हव संगवारी हो, कितना सुंदर व्यू है यहाँ के, आप मन हा देख सकते हो। आओ, ओती एकदम जल्दी जल्दी करत हे, मैं कुछ शूट नहीं कर पात संगवारी हो, तब बने रहो आप मन ब्लॉग में आगे। देख संगवारी हो, चलथन हमन आगे, आप मन ल दिखात हो, मोर पूरा टीम वाले मन आगे चले गए, मैं पिछुआ गए हूँ एक कनक। तो चलो चलथन संगवारी हो, आप मन ल सीधा नीचे करके मिलथन। चलो बने रहो आप मन ब्लॉग में, कंटिन्यू ब्लॉग के मजा लो। देख सकते हो कितना भीड़ हवे आज, बहुत ज़्यादा भीड़ हवे। और राजिम के मेला लगे रहिसे 12 तारीख से, और आज हरे 23 तारीख, 26 तारीख तक लगे संगवारी हो। जल्दी से जल्दी आओ, आप मन भी मेला घूमो, बहुत अच्छा मेला लगे। त देखो आप मन हा, अभी हमन जात हन मंदिर के दर्शन करे बर। त चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। कि हमन मंदिर में नहीं जा सकत हवन, त अभी यही पास पूजा पाठ करे हे बड़ी मम्मी, मम्मी मन हा। और अभी हमन मंदिर अंदर नहीं जा सकत हन, काबर बहुत ज़्यादा भीड़ हवे। हमन 4-5 घंटा लगही अंदर घुसबो त। त अभी हमन ला घर भी जाना है संगवारी हो, अंदर नहीं जा सकत हन। त चलो संगवारी हो, अपन बने रहो, देखो, माई पिल्ला हन। चलो चलथन, अभी तो बहुत ज़्यादा है। संगवारी हो, त यहाँ पास लास्ट में हमन ला दर्शन करे के लिए मिलिस हे रात को, तो हमन गे हवन संगवारी हो दर्शन करे बर। त आप मन देख सकथो, कुलेश्वर महादेव के दर्शन करे बर हमन चढ़त रहे हवन। देखो यहाँ भी कितना भीड़ रहिस हे संगवारी हो। तो यहाँ से ऊपर जाए के बाद नज़ारा कुछ इस तरह रहिस हे कि बहुत प्यारा लगत रहिस हे संगवारी हो, आप मन ह देख सकथो। तो चलो संगवारी हो, आप मन आगे देखो और ब्लॉग में बने रहो, आप मन देखो कंटिन्यू। और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू, बेल आइकन ला प्रेस कर दू, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक जल्द से जल्द पहुँच सके। तो चलो संगवारी हो, देखो आप मन ब्लॉग ला। तो संगवारी हो, मोर सुबह के थोड़ा से क्लिप बचे रहिस हे, तो भैया मन से मिले हो, ओ वाला क्लिप बचे रहिस संगवारी, तेला मैं ऐड करत हूँ, आप मन ह तब तक वो क्लिप ला देखो। तो चलो संगवारी हो, आप मन वो क्लिप ला देखो। हमन आए हन पारस भैया के घर, देख सकथो आप मन ह। ओ ये लइका तो आप मन जानत हो, काकर लइका हरे तेला। जान चिन्हत हो नहीं ये लइका ला अभी। अभी फुल फेमस होवत हे हाँ ना शिवाय। हम लोग आपसे मिलने आए हैं बेटू। देखो सबके सब मिले ला हन अभी दीदी मन ला, अभी दीदी मन सोए। ये देखो घर। अब ये हरे ओकर मन के मइके घर ला तो आप मन जानते ही हो, सबसे फेमस ब्लॉगर राजरानी के मइके हरे, अउ ओकर बेटा हरे, शिवाय बेटा। अरे हो, मैं आप मन ला पारस भैया से मिलवात हव। जय जोहार संगवारी हो, आज जो है हमन घर आए हैं मिले बर और कुछ प्रोडक्ट ले बर। हाँ, प्रोडक्ट ले बर के नाम से मना हवय। अबे तो स्पेशली मिले बर आया हव। ये मतलब काम में भी मोला मिलना वाला काम रही संगवारी हो। और मैं बाकी झन ब्लॉगर मन से मिलवात हव आप मन ला। भैया ल तो मिल ही चुके हो आप मन सीजी के पारस। सीजी के पारस के नाम से एकर आईडी है। भैया आप मन तो जानत हो, मैं तो अभी नया हूँ प्लेटफॉर्म में, बाकी भैया तो बहुत पुराना हवे, ओला तो आप मन जानते ही हो। तो आप मन ला का प्रोडक्ट बेचत भैया ते यहाँ? मोर पास ये लेडीज मन के जैसे झाई होथे ना यहाँ पे, चेहरा में झाई होथे, पिगमेंटेशन होथे, आँख के नीचे डार्क सर्कल होथे, ओकर लिए क्रीम है। प्लस जो लेडीज मन ला क्या बोलथे, पीरियड प्रॉब्लम होथे, पीरियड में पेन होथे और बाल झड़थे, ओकर लिए जूस। तो संगवारी हो, आप मन भी नवा रायपुर, नवा रायपुर है ना? नहीं, नया रायपुर नहीं, यही ना, यही ना, नवापारा। नयापारा। हाँ, नवापारा। नवापारा में आहू आप मन भी और भैया के पास से प्रोडक्ट ला नवापारा सुभाष चौक बस स्टैंड। सीजी के पारस के नाम से। वीडियो देखे हैं? तो चलो संगवारी, आप मन ला दिखात हव। आप मन ला मैं एक झन अउ ब्लॉगर से मिलात हव, जो सबसे जाने माने हावे, अब जानत हव, सबसे बड़े यूट्यूबर हमर राजरानी दीदी, देख सकत हो आप मन ह। अभी बेचारी सुत के उठत हवय, एला हमन उठा देन, डिस्टर्ब कर देन सुबह सुबह आके। तो इसे डिस्टर्ब हो गया इसका? नहीं, उठे ही रहते। हाँ। रात के बहुत परेशान करत रहिस ना बच्चा। तो सोए रहे। अभी तो आपके साथ पहले हमन शिवाय से मिले। हाँ, संगवारी हो। तो कुछ का नाम है आपके चैनल के? प्रियंका सीजी ब्लॉग। संगवारी हो, प्रियंका सीजी ब्लॉग लाइक सब्सक्राइब करू, बहन सपोर्ट करू, है ना, जैसे सब बाकी मन ला करते हैं, है ना। त संगवारी हो, चलो अब आगे आप मन ला दिखात हव ब्लॉग में। हो, आप मन देख सकत हो भैया के दुकान हेवे, ये दे भैया के दुकान आए हवन हमन। सीजी के पारस भैया के दुकान, जहाँ हर चीज़ के सॉल्यूशन है। आप मन देख सकत हो का चीज़ के लिए आप मन ला भैया बताए रहिस हवय, और जगह ल देख सकत हो। मोला एग्जैक्ट लोकेशन तो नहीं पता कि कहाँ घर है, लेकिन ये पास के लोकेशन है तो संगवारी हो देख सकत हो। मैं पूरा ब्लॉग शूट नहीं कर पाहा, काबर कि थोड़ा सा प्रॉब्लम हो गई रहिस हवय। मैं पूरा ब्लॉग शूट नहीं कर पाहा, जितना भी करे हव उतना ला मैं डाल दूँ क्लिप ला। त आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, और मोर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।